मोरो साले जे आसीरनि जी आज़ादी लाइ तेरहीं ॾींहुं बि वारसनि अमड़ियुनि भेनरुनि भाइरनि पुटनि न्याणियुनि शहरनि वकीलनि मोरो प्रेस क्लब आड़ो एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। मासूम ॿारनि न्याणियुनि पंहिंजा हथ लोहे ज़ंजीरनि सां ॿधी पंहिंजे बेॾोही प्यारनि जी आज़ादी लाइ घुर कई ऐं ज़ंजीरुनि सां ॿधल हथ मथे करे हुक्मराननि खे पिटू पारातू ॾिना। हिननि मासूम न्याणियुनि ॿारनि जे हथनि में किताब हुजनि स्कूल में हुजनि पर हू रोड रस्तनि ते 13 ॾींहं खां वेठल आहिनि। हथनि में ज़ंजीरूं पातल अथनि। 10 महीननि खां डिस्ट्रिक्ट जेल नौशेरो फिरोज में बेगुनाह आसीरनि जी वारसनि पीरसन वालदेन अमड़ियुनि कुबरान लिगारी एडवोकेट गुलजार अली आलमानी मोहसिन इस्तमानी एडवोकेट इसरार अहमद भट्टी नसीर अहमद कोकर वसीम कनोडो सजाद लेगारी फराना लेगारी ऐं ॿियनि चयो त 13 ॾींहं खां मुसलसल पंहिंजनि प्यारनि जी आज़ादी लाइ एहतिजाज करे रहिया आहियूं पर हुक्मराननि जा कन ऐं अखियूं बंदि आहिनि। अदालतूं ख़ामोश आहिनि। मज़लूम माण्हुनि ॿारनि न्याणियुनि जूं दर्द भरियूं दाहूं रंग लाहींदियूं। हुक्मराननि जे ज़ुल्म जो ख़ात्मो थींदो। हिननि चयो त 60 बेगुनाह कैदी हारी पोरियत मज़दूर उस्ताद शागिर्द दुकानदार पुलिस एहलकार पीरसन माण्हू 10 महीननि खां क़ैद आहिनि। हुननि जो केस बि नथो हलायो वञे। अदालत बि पेश नथा कनि। ज़मानतूं बि थियनि नथा। बेगुनाहनि लाइ शहीद बणण ऐं अवाम जे हिक फ़ैसिले सां ज़िंदगियूं संवरजी सघनि थियूं। बेगुनाहनि खे आज़ादु करे तारीख़ खे रोशन कयो। असांजो एहतिजाज सिर्फ़ आवाज़ न हिकु फ़रियाद आहे बेगुनाहनि जी आज़ादी जे लाइ जंहिं जो रिपोर्ट मिलियो 19